नमस्कार। कुंवर वियोगी memorial trust, department of Dogri ते department of English Jammu university दे पासेआ आयोजत कीते दे अज्जै दे कार्यक्रम चेतें दी लड़ी च तुं'दा सभनें दा मता मता स्वागत दोस्तो। कुसै बी कार्यक्रम दा शुभारंभ म्हेशा ईश्वर आराधना कन्नै गै होंदा ऐ। ते आओ, अस बी परम पिता परमेश्वर दी आज्ञा कन्नै गै इस कार्यक्रम गी अग्गें बधाचै। आओ, सुनी लैन्ने आं ते दिक्खी लैन्ने आं सरस्वती वंदना वंशिका जराल हुंदी गाई दी। वरदे वरदे हे मां शारदे, कलुष भावना मन में न आए, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। तिमिर सिंधु हर ले, हे माँ, जगमग सकल ये जग कर दे, जगमग सकल ये जग कर दे। पथ आलोकित हो सब जन का, पथ आलोकित हो सब जन का, सत्य मार्ग को ही अपनाए। वरदे वरदे हे माँ शारदे, सकल हो जीवन और आचरण, सकल हो जीवन और आचरण, विद्या का अभिमान न होवे, विद्या का अभिमान न होवे। वरदे वरदे हे माँ शारदे, विद्या बुद्धि का हो समागम, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। सुर लय ताल के संगम से, सुर लय ताल के संगम से, पूरित हो सबका ही जीवन, पूरित हो सबका ही जीवन। वरदे वरदे हे माँ शारदे, कलुष भावना मन में न आए, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। Literature knows no barriers. Language knows no boundaries. The craft of a craftsman is unique. His ability to create a masterpiece is his own. He knows no rules. He makes them. He knows no horizon. He paints it. For he is the one who creates history, and his creation is immortal. Such an artist was born on September 4th, 1940. His contribution to the nation has been as immersive as his contribution to literature. Kunwar वियोगी जो है, वो स्वयं एक लेखक ही नहीं थे, उनके अंदर एक विचारधारा चलती थी। तो उन्होंने जब भी जो भी काम किया, बड़े लाइवली ढंग से किया, बड़े जीवंत तरीके से किया और दिल खोल के किया। उनका एक एक बंद जो है, वो एक एक महाकाव्य कहता है। A soldier of the Indian Air Force, Group Captain Randhir Singh took on to writing at a very impressionable age of just 13. With his pseudonym Kunwar Viyogi, this laureate has been crowned as the father of Dogri sonnets and has been awarded by Sahitya Akademi. जितनी सानेट हिंदुस्तान में कुंवर वियोगी ने डोगरी में या उर्दू में या हिंदी में लिखी हैं, उसका मुकाबला कोई नहीं कर सकता। और इतनी ज़्यादा लिखी हैं कि ये, मुझे लगता है, अगर कोशिश की जाए तो ये विश्व रिकॉर्ड बन सकता है। His masterpiece, Ghar, a journey of society and relationships, ran into 238 verses. इक टुकड़ा में रुट्टी मंगां, सोने गी इक नुक्कर, इक पल मंगां मुस्काने गी इस धरती दे उप्पर। पैर इक मंगां रोने गी, गड़वा इक शराब, परछामें बिच डुल्लन दर्दां, इ'यै जीवन कर। With a humble attempt to resuscitate Dogri language, Kunwar Viyogi's contribution is priceless and timeless. Founded in his memory is the Kunwar Viyogi Memorial Trust that endeavors to promote and preserve the history of Dogri language through literature, art, culture, education, and innovation. A platform to give back to the roots what you gained from them. Taking inspiration from Kunwar Viyogi's belief that talent deserves to be nurtured and shared with the world, the trust offers scholarships in the University of Jammu, Literary Award in association with Dogri Sanstha, and Talent and Innovation Award, among other initiatives. Come, join the movement. Let's preserve our heritage. Let's protect our roots. Let's give back to the world the gift of Dogri. Ladies and gentlemen, welcome to Kunwar Viyogi Memorial Trust. तुं'दे औने कन्नै आई गेआ मौसम बसंत दा, फुल्ल खिड़ी पे चपासै आनंद अनंत दा। To present the formal welcome address, may I invite HOD Dogri, Professor Shivdev Manhas ji. नमस्कार। अज्जै दे इस आनलाइन सैमिनार च जम्मू यूनिवर्सिटी दा डोगरी डिपार्टमेंट तुं'दा सभनें दा दोऐ हत्थ जौले करियै स्वागत करदा ऐ। सभनें शा पैह्लें इस सैमिनार दे मुक्ख परौह्ने परम आदरजोग जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर मनोज धर हुंदा दिल दी गैहराइयें कन्नै स्वागत ऐ, जि'नें अपनी मसरूफियत चा साढ़े आस्तै समां कड्ढेआ ऐ। मानयोग श्री गोवर्धन सिंह जम्वाल हुंदा बी स्वागत ऐ, जेह्ड़े कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरमैन न। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट इकमात्र ऐसा ट्रस्ट ऐ जेह्ड़ा डोगरी भाशा ते साहित्य दे विकास च अपना म्हत्तवपूर्ण योगदान देआ करदा ऐ। डोगरी च केईं विचारधारां न, पर सभनें गी इक थड़े हेठ आह्नने आह्ला बी इ'यै ट्रस्ट ऐ। प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा, श्री मोहन सिंह हुंदा, डाक्टर गरिमा गुप्ता ते रश्मीत हुंदा बी इस आनलाइन सैमिनार च निग्घा स्वागत ऐ। इसदे अलावा डोगरी प्रेमी जेह्ड़े इस सैमिनार गी दिखङन ते सुनङन, उं'दा बी स्वागत ऐ। चेतें दी लड़ी दे अंतर्गत कीते जाने आह्ले इस उत्सव च हर ब'रै केईं कार्यक्रम कीते जंदे न, जिं'दे चा इक कार्यक्रम एह् सैमिनार बी ऐ, जिसगी डोगरी ते अंग्रेजी डिपार्टमेंट कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे सैह्योग कन्नै मनांदे न। इस बारी एह् सैमिनार कोविड-19 कारण आनलाइन कीता जा करदा ऐ। इस च त्रै पेपर पढ़े जाङन। डोगरी च पैह्ला पेपर डुग्गर दे मशहूर रंगकर्मी ते साहित्य अकादमी पुरस्कार विजेता श्री मोहन सिंह होर कुंवर वियोगी हुंदे नमें प्रकाशनें पुस्तकें बारै परिचयात्मक लेख प्रस्तुत करङन। अंग्रेजी च डाक्टर गरिमा गुप्ता ते रश्मीत होर बी इक-इक पेपर प्रस्तुत करङन। इ'नें पत्रवाचकें दा बी इस सैमिनार च निग्घा स्वागत ऐ। डोगरी संस्था दे प्रधान ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे मानयोग सदस्य प्रोफेसर ललित मगोत्रा जी हुंदा बी स्वागत ऐ, जेह्ड़े डोगरी दी कुसै बी साहित्यिक ते सांस्कृतिक गतिविधि गी अपने शब्दें दे जादू कन्नै सलोभा करी दिंदे न। इस सैमिनार च किश डोगरी गीतें दी प्रस्तुति बी होग, उसगी पेश करने आह्ले कलाकारें दा बी स्वागत ऐ। इक बारी फ्ही में अपने विभाग पासेआ परम आदरजोग वाइस चांसलर प्रोफेसर मनोज धर हुंदा निग्घा स्वागत करना ते कन्नै गै कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरमैन मानयोग श्री गोवर्धन सिंह जम्वाल हुंदा, पत्रवाचकें दा, प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा बी स्वागत करना। अंग्रेजी दियां हैड प्रोफेसर मोनिका सेठी होर, हालांकि ओह् बी इस सैमिनार दियां डोगरी डिपार्टमेंट आंगर होस्ट न, पर उं'दे विभाग दा मता योगदान ऐ, इस करी उं'दा बी स्वागत बनदा ऐ। नमस्कार। हून अस प्रोफेसर मोनिका सेठी हुंदे अग्गें विनती करगे जे ओह् बी सारे दर्शकें दा स्वागत करन। Professor Manoj K. Dhar, Honorable Vice Chancellor, University of Jammu, Professor Lalit Magotra, President, Dogri Sanstha, Mr. Govardhan Singh Jamwal, Chairman, Kunwar Viyogi Memorial Trust, Professor Shivdev Manhas, Head, Department of Dogri, University of Jammu, ladies and gentlemen, good morning to all of you. I join Professor Shivdev ji in welcoming you all to yet another edition of Chetein Di Ladi, the annual scholarship program organized by the Kunwar Viyogi Memorial Trust. I extend a warm welcome to our worthy Vice Chancellor, Professor Manoj Dhar ji. Sir, your presence amongst us is always a source of great encouragement. I heartily welcome Professor Lalit Magotra ji, whose dedication to the cause of Dogri language and culture is remarkable. I also welcome Mr. Govardhan Singh Jamwal ji. Sir, the society in general and the university in particular truly appreciates this trust's commitment towards the promotion and preservation of Dogri language and culture. I would like to share with the audience here that the trust has instituted two annual scholarships which are awarded to the toppers of the Department of Dogri and the Department of English for furthering the research and study in this area, for facilitating this study area and preservation and development of the Dogri language. This year, however, these scholarships will be awarded a little later when the results of the fourth semester are declared, which have been delayed because of the COVID situation. Looking forward to better and safer times ahead, I welcome you all. Thank you. दोस्तो, अस जानने आं जे कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दी म्हेशा इ'यै कोशश रौंह्दी ऐ जे जम्मू दे, खास करियै डोगरी दी गल्ल करचै ते इस कल्चर गी, एह् जेह्ड़ा साढ़ा विरसा ऐ, इसी अग्गें बधाचै ते इसी प्रिजर्व बी करियै रखचै। एह्दे आस्तै बड़ियां कोशशां कीती जा'रदियां न ते अग्गें बी ओह् करदे रौह्नगे। पर केवीएमटी ट्रस्ट दे बारे च असेंगी किश होर जानकारी देङन इं'दे ट्रस्ट दे चेयरमैन श्री गोवर्धन सिंह जम्वाल होर। अस उं'दे अग्गें विनती करगे जे साढ़े दर्शकें कन्नै ओह् रूबरू होन। Good morning, everyone. It gives me immense pleasure to speak to all of you on the fifth anniversary of this award ceremony. Much I would have liked to be present in Jammu University campus physically to celebrate this event, as we have been doing this since the inception of this program. But due to the prevailing circumstances in the midst of the COVID-19 pandemic, this is the best we can do. So therefore, as they say, the show must go on. Thanks to the technology, we meet in a virtual environment, and therefore I must thank you all to make it possible. Now, some special thanks are definitely due, starting with Professor Manoj K. Dhar, Honorable Vice Chancellor, University of Jammu. Sir, I'm really, really grateful for your kind cooperation in facilitating the organization of this event. You have been a great source of positivity and encouragement for all the initiatives that the trust has undertaken so far. And thanks for your kind and active participation also in each of our initiatives. Whenever we have brought to your attention any initiative, you have been more than receptive to the same beyond our expectations. So thank you once again, sir, and we look forward for your kind cooperation and guidance in future. I think Kunwar Viyogi Memorial Trust and Jammu University is lucky to have you as a guide and mentor. Thank you so much. Special thanks to Professor Shivdev Manhas ji also, head of the department Dogri, Jammu University. Sir, पैह्ले ते मेरी तरफा दा बड़ी बड़ी मुबारक, तुस head of the department Dogri बनने उप्पर। एह् बड़ा ही खुशी दा मौका ऐ और एह् पद काफी यूनिक और चैलेंजिंग भी ऐ, क्योंकि एह् जम्मू यूनिवर्सिटी इक्कै यूनिवर्सिटी ऐ पूरी कंट्री च जित्थै डोगरी डिपार्टमेंट ऐ। काफी चैलेंजिंग चीज ऐ थुआढ़े ताईं और सारें ताईं कि इस डिपार्टमेंट दे थ्रू अस जिन्ना होई सकै डोगरी लैंग्वेज, डोगरी लिटरेचर, डोगरी कल्चर, जिन्नी तरीके कन्नै अस इसी अग्गें बधाई सकचै, बधागे। ते एह्दे बिच जो कुछ बी इनिशिएटिव चाहिदा होग, कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट थुआढ़े कन्नै बेहियै डिसाइड करग जां तुसेंगी दस्सग कि अस एह् करी सकदे आं थुआढ़े कन्नै मिलियै। And I am looking forward to great cooperation and constructive collaboration with you in times to come. Special thanks to Professor Monica Sethi, Head of the Department English, Jammu University. Thank you, ma'am, for your kind association and active participation in various initiatives undertaken by Kunwar Viyogi Memorial Trust. I'm of the opinion that English department and the Dogri department should have greater synergy in helping each other in propagation of both the languages. So I'm looking forward to discuss and put forth some of the initiatives where both departments can have great collaboration in the development of both the languages, Dogri and English. Looking forward for your kind cooperation and guidance in future too. Special thanks to Dogri writer Shri Mohan Singh ji. Mohan Singh ji, बड़ा बड़ा शुक्रिया ऐ तुसें, कुंवर वियोगी दे इन्ने वर्क्स न, इन्नियां कताबां हियां जिंदा किसे गी पता बी नेईं हा, ते उसी इक शेप देने गी, ओह् सारियां कताबां हून अस लोकें बिच लाने आं, उं'दा रिलीज होआ दा, और तुस इसदे उप्पर कम्म नेईं करदे ते एह् पॉसिबल नेईं हा। मोहन सिंह जी, I am so grateful to you कि इ'नें कताबें गी इक शेप देने दा जेह्ड़ा तुसें कम्म कीता ऐ, ओह् बड़ा ही सराहनीय ऐ। मोहन सिंह जी, में इक होर गल्ल एक्नॉलेज करना चाह्न्ना ऐ कि you been blessed with a gifted voice. थुआढ़ा वॉइस इन्ना चंगा ऐ, और में थुआढ़ी टॉक्स और थुआढ़े इंटरव्यू डोगरी बिच यूट्यूब उप्पर उ'नेंगी में सुनेआ ऐ, और ओह् इन्ने चंगे लगदे न, इन्ने सोह्ने लगदे न, इन्ना अच्छा लगदा ऐ उ'नें सुनियै कि अस कोशिश करगे कि थुआढ़े कन्नै मिलियै होर ज़्यादा टॉक्स, इंटरव्यू अस थुआढ़े कन्नै करी सकचै और ज़्यादा कोला ज़्यादा लोकें बिच पहुंचाई सकचै। एह्दे कन्नै बी डोगरी और डोगरी बोलने आह्लें दा इंटरेस्ट डोगरी बिच बधग, एह् मेरा मन्नना ऐ। Special thanks to Shri Lalit Mangotra ji, President Dogri Sanstha. Sir, you have not only been a friend, guide and philosopher, but a real mentor to KVMT. Her initiative जेह्ड़ा कुंवर वियोगी ट्रस्ट ने शुरू कोला अज्ज तक लैता ऐ, तुसें उसी सपोर्ट कीता, तुसें उस बिच एक्टिवली पार्टिसिपेट कीता और तुसें असेंगी एडवाइस कीता कि उसी नेक्स्ट लेवल तक कि'यां लेई जाना। Sir, you have been an excellent support till date, and we look forward to initiate many more projects under your guidance and your able support. I think if we want our Dogri language, its literature, its history to be part of each and every individual's conscious, ना कि जम्मू च ही, but बाकी parts of India also and throughout the world, then Dogri संस्था और डोगरी डिपार्टमेंट दा आपूं बिच तालमेल होना बड़ा जरूरी ऐ। और ऐसे इनिशिएटिव शुरू करै जेह्दे कन्नै एह् सब कुछ पॉसिबल होई सकदा ऐ। और ओह्दे अलावा we are very lucky कि असें शुरू बिच ही जिसलै इस संस्था गी शुरू कीता ऐ, इस ट्रस्ट गी शुरू कीता ऐ, ते साढ़ा पैह्ला ही कोलैबोरेशन जम्मू यूनिवर्सिटी डोगरी डिपार्टमेंट कन्नै होया और डोगरी संस्था कन्नै होया। और उत्थुआं ही असें सारे आइडियाज लैते, उत्थुआं ही असें सारे इनिशिएटिव दा स्टडी कीती और उ'नेंगी जिन्नी साढ़ी कोशिश होई सकदी ऐ, उसी बड़ा इनोवेटिव तरीके कन्नै अस उसी अग्गें करने दी कोशिश करा दे। I hope that in future also Dogri Sanstha and Jammu University will definitely collaborate and we can be a kind of medium to give our own inputs and take it further. Knowing Lalit ji, Professor Manas ji, and with our Honorable Vice Chancellor Shri Manoj K. Dhar ji, I think together we can take Dogri as a language and its history to a newer heights. Kunwar Viyogi Memorial Trust is committed to provide Dogri and Dogra and its culture through its innovative initiatives. Our simple objective is take Jammu to the entire world and bring entire world to Jammu. और इसी करने ताईं you all are sources and resources in our drive, in our motivation, in our inner strength to strive, to seek, to find, not to yield and to accept. Together we shall overcome, क्योंकि जम्मू हून बोला दा ऐ। Thank you so much. दोस्तो, हून वक्त ऐ इस कार्यक्रम च कुंवर वियोगी हुंदी लखोई दी कताबें गी रिलीज करने दा, ते ओह्दे आस्तै अस गुजारिश करगे मन्ने परमन्ने दे राइटर, साहित्य अकैडमी अवार्डी श्री मोहन सिंह सलाथिया हुंदे अग्गें जे ओह् इस कार्यक्रम च इ'नें कताबें गी नमें सिरे तों रिलीज करन। जय डुग्गर। दोस्तो, कुंवर वियोगी दा नांऽ डोगरी साहित्य च बड़े अदब कन्नै लैता जंदा ऐ। एह् गल्ल अस बड़े दावे कन्नै आखी सकने आं। कुंवर वियोगी अज्ज साढ़े बिच नेईं हैन। उ'नेंगी तकरीबन 5 साल होई गे साढ़े कोला बिछड़े दे। पर उ'नें मतवातर डोगरी च लिखेआ ऐ और डोगरी गी समृद्ध कीता ऐ। एह् गल्ल बक्खरी ऐ जे उं'दे जीवन काल च ओह् सिर्फ दो गै कताबां छापी सके, इक घर ते इक पैह्लियां बांगां, सानट संग्रैह्। घर उप्पर तुस सारे जानदे ओ जे उ'नेंगी 1980 च साहित्य अकादमी दा पुरस्कार थ्होआ। उसदे बाद पैह्लियां बांगां उ'नें सानट इक नमीं विधा डोगरी गी दित्ती। डोगरी आस्तै ओह् बिल्कुल अछूती और नमीं विधा ही, हालांकि अंग्रेजी च काफी पराना चलन ऐ, लेकिन उसदे इलावा बाकी बी भारती भाशाएं च सानट गी उस चाल्ली लैता निं गेआ जां लखोआ नेईं। हिंदी च छुटपुट प्रयास होए, त्रिलोचन शास्त्री जी ने कीते, होर किश लोकें कीते, पर डोगरी च एह् बिल्कुल अछूता प्रयास हा, बिल्कुल नमां हा, जिसगी होर बी किश लोकें उसी दिक्खियै कोशिश कीती, पर इसदे बावजूद कोई बी दूआ सानट संग्रैह् अज्ज तक्कर नेईं आया। दोस्तो, ओह् लिखदे रेह्, मतवातर लिखदे रेह् ते उं'दी ब्याज दे सफे परोचदे रेह्। अपने जीवन काल च ओह् केह् सोचदे हे, कि'यां उ'नें छपाना हा अपना सारा मसाला, अपना मसौदा, एह् ते उ'ऐ जानदे न। इसले तक्कर मेरे कोल उं'दियां पैह्लियां दो कताबां मलाइयै ते होर बी अजें छपने आह्लियां किश कताबां न, 12 डोगरी दियां ते दो अंग्रेजी दियां कताबां छपी चुकी दियां न। अजें होर कताबां छपने आह्लियां न, छपी चुकी दियां न जेह्ड़ियां, पर मेरे तक्कर अजें तक्कर ओह् पुज्जियां निं हैन। बहरहाल, में तुसें गी सारें कोला पैह्लें जेह्ड़ियां मुड़-मुंडा उ'नें छापियां, मतलब दूई बारी मुड़ियै छापियां कताबां, जि'यां एह् घर, तुस दिखदे ओ एह् घर, एह् पैह्लें छपी चुकी दी ऐ, पर इसी मुड़ियै छापेआ गेआ ऐ। इसदी खासियत एह् ऐ इस कताब च कि जेह्ड़ियां रुबाइयां अनछपियां हियां, किश घर च शामल नेईं हैन, इसदे च ओह् बी शामल न। एह् तुस दिखगेओ ते तुसें गी इक बक्खरी नमीं कताब लग्गग कि एह्दे च परानियां घर, जेह्ड़ा घर छपे दा ऐ, ओह्दे च जेह्ड़ियां रुबाइयां हैन, उसदे इलावा 135 होर नमियां न, जेह्ड़ियां उ'नें छापी दियां नेईं हैन। इसदे इलावा किश उं'दे हत्थें लिखे दे दस्तावेज, मतलब उं'दा हैंड राइटिंग दे स्हाबा कन्नै बी इसदे च उ'नें इंक्लूड कीते दा सारा दा सारा। उं'दी बक्खरी और इक बड़ी इंपॉर्टेंट, बड़ी म्हत्तवपूर्ण कताब बनी जंदी ऐ। इसदे इलावा जेह्ड़ी कताब पैह्लें छपी दी ही, पैह्लियां बांगां, सानटे दी कताब, 200 सानट हे, उसी उ'नें मुड़ियै सानटें दी माला दे स्हाब कन्नै, मतलब सानटें दियां, की के होर बी उ'नें बड़े ज्यादा सानट लिखे दे हे, इस करियै उ'नें सानटें दी माला दा रूप देइयै एह् इसी इक नंबर दे स्हाबा कन्नै सानटें दी माला नंबर 1, एह् तुस दिक्खा करदे ओ, सानटें दी माला नंबर 1 दे स्हाबा कन्नै उ'नें एह् कताब मुड़-मुंडा छापी ऐ। इस करियै एह् बी इक बड़ी म्हत्तवपूर्ण गैं ऐ। एह् कताबां जेह्ड़ियां दो पैह्लें छपी दियां हियां उं'दे जीवन काल च, एह् उ'नें, उं'दी श्रीमती जी ने मुड़ियै छापियां। ते इं'दे इलावा दो कताबां उ'नें अंग्रेजी सानटें दियां बी छापियां। अंग्रेजी सानटें दियां दो कताबां एह् थुआढ़े सामनै न, एह् दिक्खो, एह् दो वाल्यूम जेह्ड़े न, रोजरी ऑफ सानट्स दे नांऽ कन्नै उ'नें नंबर 1 ते नंबर 2, एह् अंग्रेजी दियां कताबां, बड़ियां खूबसूरत कताबां उ'नें छापियां न। एह् हून अजें डोगरी दियां कताबां होर बड़ियां ज्यादा न। हून जेह्ड़ियां ओह् कताबां जेह्ड़ियां उं'दे जीवन काल च डोगरी आह्लियां नेईं छपी सकियां, उं'दा ब्यौरा तुसें गी दिन्ना में। ते दोस्तो, उं'दे जीवन काल च जेह्ड़ियां कताबां नेईं छपी सकियां और उं'दे बाद उं'दे च सारें कोला बड़ी इंपॉर्टेंट, सारियां कताबां बड़ियां म्हत्तवपूर्ण न, बड़ियां इंपॉर्टेंट न, पर इक कताब आई ऐ सबक। एह् सबक जेह्ड़ी ऐ, एह् बी इ'यां गै जि'यां घर ऐ। इसी लंबी कविता आखी लैओ, लघु काव्य आखी लैओ, निरबंध काव्य आखी लैओ, किश बी आखी लैओ, पर एह् बी उ'आं गै जि'यां घर। पर इसदे च खास गल्ल इक होर ऐ। इसदे च खास गल्ल एह् ऐ कि एह् वियोगी साहब ने इल्हाम दी रूप देइयै लिखी दी ऐ। इ'यां लिखे दा कि जि'यां वियोगी होर निं लिखा करदे, वियोगी होरें गी कोई सुप्रीम पावर उं'दे कोला लखोआ करदी। कोई इस चाल्ली उ'नें सारा दा सारा एह् ब्यौरा, और बड़ी खूबसूरत और बड़ी सधी दी, बड़ी अच्छी पोइट्री तुसें गी एह्दे च मिलग। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि इस कताब च तुसें गी डुग्गर दा दर्द मिलग, जेह्ड़ा अज्ज बड़ा, बड़ा जरूरी ऐ उसगी समझना। इस डुग्गर दे दर्द गी और पोइट्री दे राहें, सबक दे राहें उ'नें, इ'यां कि जि'यां उ'नेंगी इक सबक थ्होआ ते ओह् सबक असेंगी बंडा करदे न। एह् सबक नांऽ दी कताब ऐ। ते हून आओ, अस गल्ल करने आं सानटें दी माला दी। सानटें दी माला, जि'यां में तुसेंगी पैह्लें दस्सेआ कि सानटें दी माला दे रूप च पैह्लियां बांगां गी नंबर 1 भाग 1 दे तौर उप्पर मुड़ियै छापेआ गेआ ऐ। उसदे इलावा पंज भाग होर न। तुस लाना लाओ कि किन्ने सानट वियोगी साहब ने लिखे दे हे, कि केड्डियां केड्डियां मुट्टियां मुट्टियां कताबां जेह्ड़ियां न सानटें दी माला। एह् तुस दिक्खा करदे ओ, इसदे च एह् लखोए दा ऐ, सानटें दी माला भाग 2, सानटें दी माला भाग 2। और इसदा तुस आकार बी दिक्खा करदे ओ, इसदा वाल्यूम दिक्खा करदे ओ, किस चाल्ली इसदे च एह् शामल न, एह् सानट। सानटें दी माला भाग 2, ते फ्ही सानटें दी माला भाग 3। एह् दिक्खो, सानटें दी माला भाग 3। सानटें दी माला भाग 3। इ'यां गै सानटें दी माला भाग 4, सानटें दी माला भाग 5 ते भाग 6। इं'दे च में तुसेंगी गल्ल करां जेकर 2 ते 3 दी, ते 2 ते 3 दी गल्ल जेकर मुट्टे तौर पर गल्ल कीती जा, ते वियोगी साहब ने मते हारे सानट जेह्ड़े न, ओह् अपनी जीवन साथी, अर्धांगिनी, प्रेम दे, प्यार ते वियोग च लिखे दे न। और उं'दी मार्फत उ'नें बाकी बी गल्ल कीती दी ऐ। असल च दिक्खेआ जा ते वियोगी गी ओवरऑल जेकर असें दिक्खना होऐ, उं'दी शायरी गी दिक्खना होऐ, ते पैह्ली नज़र च ओह् प्रेम दे शायर न। ओह् पूरी चाल्ली, पूरी शिद्दत कन्नै और पूरी तनदेही कन्नै इक प्रेम करने आह्ले, प्रेम गी समझने आह्ले और प्रेम दी पूजा करने आह्ले शायर न। और ओकड़ा रिफ्लेक्शन, ओकड़ी गल्ल उं'दे सानटें च बड़ी नमाया होइयै उभरदी ऐ। और खास करियै इ'नें दौनें वाल्यूम च एह्कड़ी गल्ल बड़ी साफ शिद्दत कन्नै लभदी ऐ। ओह् उं'दा बछोड़ा, अपनी प्रेम दा बछोड़ा जेह्ड़ा उ'नेंगी दिन रात खलदा ऐ। और उस गी लेइयै ओह् अपनी कथा व्यथा जेह्ड़ी ऐ, ओह् सानटें दे जरिए, नज़में दे जरिए, गीतें दे जरिए, क्हानियें दे जरिए, ओह् बाकायदगी कन्नै बिल्कुल नमें-नमें जाविये लेइयै, नमें-नमें आयाम लेइयै ओह् गल्ल करदे न। ते दोस्तो, सानटें दी लड़ी च अजें त्रै गै लड़ियां असें फरोलियां न, त्रै अजें बकाया न। इं'दी गल्ल बी करने आं, इं'दी गल्ल बी अस। ते दोस्तो, जि'यां में गल्ल कीती ऐ जे सानटें दी माला 4 ते 5 दी गल्ल, 2 ते 3 दी गल्ल पैह्लें कीती ऐ, ते 4 ते 5 एह् थुआढ़े सामनै न। एह् सानटें दी माला भाग 4, इत्थै लखोए दा, सानटें दी माला भाग 4। ते एह् ऐ सानटें दी माला भाग 5। तुस दिक्खा करदे ओ, एह् सारियां दी सारियां कताबां इक्कै चाल्ली दे डिजाइन च छापियां गेदियां न, ताकि एह् इक सीरीज दे तौर पर जानियां जान, इक सीरीज दे तौर पर। ते दोस्तो, सानटें दी माला भाग 4 232-33 सफे दी, 23-24 सफे दी कताब ऐ, ते 5 जेह्ड़ी ऐ, ओह् 32-33 सफे दी कताब ऐ। तुस जानदे ओ कि सानट इक ऐसी विधा ऐ जेह्दे च सिर्फ 14 लाइनां होंदियां न, ते 14 लाइनां इक सफे पर बड़ी असानी कन्नै आई सकदियां न। मतलब एह् कि इक सफे पर इक सानट। पैह्ले चार पंज सफे जेह्ड़े कड्ढी बी दित्ते जान, ते तुस लाई लैओ कि 200 कोला उप्पर उप्पर एह् पेज न। इक दे 232, इक दे 224-23, ते किन्ने सानट न। एह् बिच बिच फोटोग्राफ बी छापे दे न मतियें जगहें। इ'नें अंदरले पासै फोटोग्राफ जेह्ड़े छापे दे न। जि'यां एह् दिक्खो, एह् इक फोटोग्राफ ऐ, एह् वियोगी दे परिवार दा फोटोग्राफ ऐ। इ'यां गै होर बी कताबें दे बिच, इ'यां गै एह् दिक्खो, इक फोटोग्राफ, वियोगी हुंदा फोटोग्राफ ऐ, बक्खरी चाल्ली दा फोटोग्राफ ऐ। इ'यां गै उ'नें, एह् दिक्खो, इक होर फोटोग्राफ। एह् उ'नें अपने ढंगा कन्नै इं'दी जेह्ड़ी मैमोरीज जेह्ड़ियां न, जेह्ड़ियां यादां जेह्ड़ियां न, ओह् इ'नें कताबें च संजोने दी कोशश कीती दी ऐ। और कोशश कीती दी ऐ कि उं'दा लिखे दा कोई बी अक्खर जाया निं जा। एह् कताब ऐ सानटें दी माला भाग 6। एह् तुस दिक्खा करदे ओ, इत्थै लखोए दा सानटें दी माला भाग 6। सानटें दी माला भाग 6 266 सफे दी कताब ऐ। 266 सफे दी कताब, तुस लाना लाई सकदे ओ कि इक कताब सानटें दी वियोगी साहब अपने जीवन काल च छापी चुके दे हे, 200 सानटें दी, ते पंज उसदे बाद छापा करदियां न। तुस उं'दी एवरेज जेकर 200 बी लाई लैओ, ते तां बी अनछपे 1000 कोला उप्पर उप्पर सोनट जेह्ड़े न, ओह् वियोगी साहब ने लिखे, और जेह्ड़े उ'नेंगी कताबें च कंपाइल कीता गेआ, वॉल्यूम 1, 2, 3, 4, 5, 6। ते हून आओ, अस जेह्ड़ियां दूइयां कताबां न सानटें दे इलावा, उं'दी गल्ल करचै। ते दोस्तो, सानटें दे इलावा, जि'यां में पैह्लें गल्ल कीती ऐ जे होर बी बड़ियां कताबां होर सिनफें च, जि'यां कविता, कविता दे दो बड्डे बड्डे वॉल्यूम छपियै साढ़े कोल आई चुके दे न। एह् पूर्णे दे नांऽ कन्नै, पूर्णे 1, एह् पूर्णे 1। दोस्तो, दिक्खा करदे ओ इसदा वॉल्यूम, इसदा आकार किस चाल्ली दा ऐ। एह् 394 पेज दी कताब ऐ, 94 96, मतलब 400 दे करीब करीब लाई लैओ। ते इ'यां गै दूई बी, एह् पूर्णे 2, एह् पूर्णे 2, एह् पूर्णे 2 ते 3 ऐ। दरअसल सोचेआ एह् होना ऐ जे इ'नेंगी, कवितें गी त्र'ऊं भागें च छापेआ जा, पर फ्ही उ'नें मलाइयै दो करी दित्ते, 1, 2 ते 3। एह् बी कोई 400 पेज दी कताब ऐ। दोस्तो, अस कताबां छापने आं, सारे गै छापदे न, अस छापने आं। 100, 150 जां 200 पेज दी कताब गी अस बड्डे आकार च मिथने आं कि एह् बड़ी बड्डी कताब होई ऐ, हून एह्दे कोला बड्डी निं छापनी। मतलब खास करियै कवितें दी, गज़लें दी 100 पेज दी कताब होऐ, गीतें दी 100 पेज दी कताब होऐ, ते अस आखने सफिशेंट ऐ, ते ठीक ऐ, अच्छी कताब ऐ, जैनुइन कताब ऐ। बद्ध कोला बद्ध 150 दी, 200 पेज दी कवितें दी कोई नावल बड्डे आकार दे छपदे न, एह्दे च कोई शक्क नेईं। पर क्हानियां बी अस 150, 200, 150, 200 पेज कोला बद्ध निं छापदे। एह् कवितां न जेह्ड़ियां 400 पेज दियां कताबां न दोए। तुस लाना लाई लैओ कि इं'दे च किन्नियां कवितां होङन, किस चाल्ली दियां कवितां होङन, और एह् दिक्खा करदे ओ। और कविता दे इलावा उ'नें बड़े खूबसूरत गीत लिखे। गीत, एह् गीत। हून तुस हैरान होगे कि उ'नें गीतें दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उं'दी कंपाइलेशन दा नांऽ पम्मी रक्खे दा, पम्मी। पम्मी मतलब प्रेम। प्रेम जिसदे ओह् वियोगी होर स्हेई मैह्ने च प्रेम दे शायर हे, पर उं'दी वाइफ दा नांऽ, उं'दी अर्धांगिनी दा नांऽ, उं'दी पैह्ले हमसफर दा नांऽ बी प्रेम हा, और जिसी ओह् पम्मी करियै गै शायद कुआलदे हे, इस करियै पम्मी। इसदे च गीत न उं'दा। और एह् कताब बी 232 पेज दी कताब ऐ, 232 पेज दी। दोस्तो, अस जानने आं कि गीत बी इक ऐसी सिनफ ऐ जे इक पेज उप्पर इक आराम कन्नै आई जंदा ऐ, बद्ध कोला बद्ध कोई लम्मा हो ते दो पेज उप्पर। पर 232 पेज दी कताब ऐ। इसदे च किश उं'दे हस्तलिखत बी उ'नें नमूने दित्ते दे न, और बाकी किश दोहे बी हैन, किश भजन बी हैन। पर मुट्टे तौर पर एह् गीतें दी कताब ऐ, और एह् गीत प्रेम गीत न, जेह्ड़े वियोगी साहब दे अंदर किन्ना दर्द ऐ, किन्नी संवेदना ऐ, ओह् जाहिर कर। इक होर बड़ी गै इंपॉर्टेंट कताब ऐ, जिसदा नांऽ ऐ टोना मनास। एह् कताब ऐ टोना मनास। एह् दिक्खा करदे ओ, एह् लखोए दा टोना मनास। टोना मनास नावलें दा संग्रैह् ऐ। एह् तुस आखी सकदे ओ कि इस नावल इक होऐ ते गल्ल समझ औंदी ऐ, एह् नावलें दा संग्रैह् ऐ। जी हां, एह् नावलें दा संग्रैह् ऐ। नावलें दा संग्रैह् इस करियै कि वियोगी साहब ने किश छोटे आकार दे नावल लिखे, जिंदे चा सुखने दे भाईवाल, हीखियें दा एलची ते टोना मनास। एह् त्रै छोटे आकार दे, जि'नेंगी अस नावलेट बी आखी सकने आं, उपन्यासिका बी आखी सकने आं। और में समझना कि डोगरी च इस चाल्ली दे प्रयास बड़े जरूरी न। और दूई गल्ल, किश एह्दे च ऐसे नावल बी हैन जेह्ड़े अधूरे न, जेह्ड़े ओह् लिखना चांह्दे हे, पूरी चाल्ली लखोई निं सके, ओह् बी एह्दे च शामल न। पर में जेह्ड़ी गल्ल आखना चाह्न्नां कि बड्डे आकार दे नावल ते ठीक ऐ, पर अज्ज दे इस दौड़ धूप दे समें च जेकर छोटे आकार दे नावल, उपन्यासिकां जेह्ड़ियां बड़ियां घट्ट लखोआ करदियां न। पिछले दिनें ध्यान सिंह होरें इक उपन्यासिका लिखी ऐ, कोई 72 क पेज दी। एह् जेह्ड़े उपन्यासिकां न, एह् जेह्ड़े नावल न, एह्दे च शामल न, एह् असेंगी बाकायदगी कन्नै सोचने पर मजबूर करदे न। इस करियै बी कि टैक्नीक दे लिहाज कन्नै, शिल्प दे लिहाज कन्नै और कथानक दे लिहाज कन्नै एह् नावल बिल्कुल अछूते और बिल्कुल हटियै न। इस चाल्ली दा प्रयास मेरी नज़र चा नावलें च जेह्ड़ा हून तकर डोगरी दे नावल लखोए न, इस चाल्ली दा प्रयास मेरी नज़र च सिर्फ इक गुजरेआ, हटियै इक दो गुजरे न। इक दर्शन दर्शी साहब दा नावल बिल्कुल हटियै अछूते सब्जैक्ट गी लेदा ऐ, और दूआ नावल वेद राही साहब दा, जेह्ड़ा फिल्मी पृष्ठभूमि पर ऐ, बिल्कुल हटियै। हालांकि वेद राही साहब बड़े बड्डे उपन्यासकार न, उ'नें होर बड़े अच्छे उपन्यास लिखे दे न, होर बी बड़े अच्छे उपन्यासकार न साढ़े कोल, पर में जेह्ड़ी गल्ल करा करना थोह्ड़ा हटियै, और छोटे आकार दे और हटियै लिखने आह्ले जेह्ड़े लखोए न, साढ़े सामनै आए न, ओह् दर्शन दर्शी साहब दा इक, ते जां फ्ही वेद राही साहब दा। और उसदे बाद जेकर किश नावल आए न, ते ओह् एह् नावल न, जिसदे च टोना मनास दे नांऽ कन्नै जेह्ड़ी एह् कताब आई ऐ, सीरीज आई ऐ, उसदे च ओह् त्रै उपन्यास दर्ज न। और में दावे कन्नै एह्कड़ी गल्ल आखना, जे तुस पढ़गेओ ते तुसेंगी लग्गग कि अच्छा, डोगरी च इ'यां बी लखोई सकदा ऐ। ते आओ, हून जेह्ड़ियां बकाया कताबां न, उं'दे बारे च बी गल्ल करचै। दोस्तो, वियोगी साहब मूल रूप च कवि हे। ओह् कविता दे शायर, ओह् साहित्यकार हे। ओह् बाकी बी बड़ा किश लिखदे हे, पर मूल रूप च ओह् कवि हे। उ'नें घर कविता, सानट कविता, गीत कविता, पर उसदे इलावा उ'नें दूए बी छुटपुट प्रयास कीते, जि'यां गद्य लेखन च जिसलै ओह् कश्मीर टाइम ते डोगरी टाइम च हे, ते पते दी गल्ल नांऽ कन्नै रोज लिखदे हे, रोज ते रोज लिखदे हे। हालांकि ओह् जिसलै कुतै कंपाइल करियै सामनै औङन, कोई करग, ते ओह् बी इक काफी बड्डा ग्रंथ बनना ऐ, की के उसदी बी अपनी इक म्हत्ता ऐ साहित्य च। पर उसदे इलावा जि'यां में गल्ल कीती ऐ, उपन्यास, उपन्यासिकां आइयां, क्हानियां बी उ'नें लिखियां। और ओह् क्हानियां इस इक फर्स्ट क्लास आदमी, इक फर्स्ट क्लास आदमी, एह् इसदे च क्हानियां दर्ज न, इसदे च क्हानियां न ओह्दियां। इब्बी तुस आखी सकदे ओ कि वियोगी साहब ने जिसलै इन्ना किश लिखेआ, सोनेटें दे छे वॉल्यूम, जेह्दे च घट्ट कोला घट्ट 200 पेज कताब, ओह्दे कोला उप्पर उप्पर पेज ऐ। पोइट्री दे 400-400 पेज दे दो वॉल्यूम साढ़े कोल आई गे। ते नावलें दा ते क्हानियें दा, क्हानी बी एह् 147 पेज दी कताब ऐ। छोटी छोटियां क्हानियां न, बड़ियां खूबसूरत क्हानियां न। की जे में पैह्लें गै एह्कड़ी गल्ल आखी ऐ जे वियोगी साहब मूल रूप च कवि हे और उ'नें कविता पासै गै ज्यादा ध्यान दित्ता, पर उसदे इलावा उ'नें बाकी कम्म बी कीते, ओह् थुआढ़े सामनै न। और अजें किश कताबां छपियै औनियां न जेह्ड़ियां गज़लें दियां। गज़लें दे बी इक सीरीज ऐ कोई काफी लंबी चौड़ी, अजें मेरे कोल पुज्जियां निं हैन। जिसलै ओह् पुज्जङन ते ओह् बी थुआढ़े कन्नै सांझियां करगे। पर जेह्ड़ी पुज्जी गेदियां न उं'दे चा इक एह् कताब ऐ कुंवर वियोगी दे गद्य संग्रैह्। एह् गद्य संग्रैह् जेह्ड़ा ऐ, एह् बक्खरे चाल्ली दा ऐ। इसदे च वियोगी साहब उप्पर केह् केह् कु'न्नै कु'न्नै लिखे दा ऐ, किस चाल्ली दा लिखे दा ऐ, तकरीबन तकरीबन ओह् सारी दी सारी इसदे च जानकारी ऐ। इस स्हाबा कन्नै में आखी सकना कि एह् कताब जेह्ड़ी ऐ, साढ़े शोधकर्ता जेह्ड़े न, रिसर्च स्कालर जेह्ड़े न, उं'दे आस्तै बड़ी गै कारआमद साबत होई सकदी ऐ, की जे इसदे च मता हारा जेह्ड़ा मसौदा ऐ, ओह् उस चाल्ली दा ऐ जे वियोगी साहब उप्पर कु'न्नै, कुस बेल्लै, केह्ड़ी अखबार च केह् केह् लिखेआ, उस चाल्ली उस दियां इसदे च कटिंग बी उ'नें लाई दियां न, कटिंग शामल न। जि'यां एह् दिक्खी सकदे ओ तुस, एह् ऐ। इस्सै चाल्ली दियां होर बी कल्चर नोट, जि'यां उ'नें लिखे दे, वेदपाल दीप साहब ने कल्चर नोट लिखे दा वियोगी दे बारे च, ओह् एह्दे च शामल ऐ। जां होर कुसै ने बी उं'दे बारे च किश लिखे दा ऐ, ओह् एह्दे च शामल ऐ। एह् सारियां सारियां बड़ी इंपॉर्टेंट कताब ऐ इक स्हाबा कन्नै। ते दोस्तो, एह् सारियां कताबां जेह्ड़ियां में तुसेंगी इसलै दस्सी गै सकदा हा, देई निं सकदा, की जे हालात तुस दिक्खा करदे ओ किस चाल्ली दे न। पर इ'नें हालातें च बी इस चाल्ली दा प्रयास जेकर कोई करदा ऐ, ओह् उसदे अस सारे दे सारे पूरे डुग्गर प्रदेश दे लोक, डोगरी कन्नै ताल्लुक रक्खने आह्ले सारे दे सारे गै लोक, अस उसदे ऋणी होई जन्ने आं कि आपूं ओह् होंदे ते छापदे, किन्ना छापदे, होई सकदा एह्दे कोला बी बद्ध छापदे, छापना गै हा उ'नें। पर कुसै दे जाने दे बाद उं'दे घरै आह्ले इस चाल्ली दा प्रयास करन ते उ'नेंगी सल्यूट ते करना गै बनदा ऐ। इस करियै मेरा बी इ'नेंगी सल्यूट ऐ, इ'नें सभनें गी नमस्कार ऐ। ते दूइयां कताबां जिसलै औंदियां न ते ओह् बी सांझियां करगे। इस करियै जै डुग्गर। जीवन दे हर इक पैह्लू गी जरूर टच कीते दा ऐ। हून तुस उं'दी पोइम भोली लेई लैओ, जेह्दे च उ'नें गल्ल कीती दी ऐ भैन भ्राऽ दे रिश्ते दी ते कन्नै गै नारी शक्ति दे एहसास दी बी। चलो, एह्दे बारे च किश होर जानकारी हासल करी लैन्ने आं by the paper being read out on Bholi by Dr. Garima Gupta, Assistant Professor, Department of English, University of Jammu. Honorable Vice Chancellor, University of Jammu, Professor Manoj K. Dhar, esteemed Chairperson, KVM Trust, Govardhan Singh Jamwal ji, President Dogri Sanstha, Professor Lalit Mangotra ji, Founder KVM Trust, Poonam ji, worthy co-presenters and the intelligentsia. A very good afternoon to all. KVM Trust has always presented academic challenges in its various activities, and in those challenges, perhaps, lie the seeds of growth. My topic today is one such challenge. I am required to attempt a feminist appraisal of the poem Bholi by Kunwar Viyogi ji. Now, my dilemma is, how does one apply a Western theoretical paradigm to explain a relationship that is particularly Indian in its celebration, the relationship of a brother and a sister? So, in one stroke, this topic presents the opportunity to contest the pervasive claim of Western constructs, the need to create alternate theoretical frameworks that are indigenous, and also explore the richness of the Indian cultural fabric. So, this is my humble attempt at reading poem Bholi at the intersection of the Indian and Western conception of feminism, both theoretical as well as literary. Kunwar Viyogi is an avant-garde poet who displays an almost prophetic heralding of feminism in his poetry. All across his poetic oeuvre, one can see an uncanny, almost Tiresian understanding of the feminine sensibility. He speaks uninhibitedly about issues such as widow sexuality, women's desires, love, and marriage, not only from the vantage point of a man, but also that of a woman. And the poem Bholi falls well within this poetic concern. This poem, however, is unique as it frames the question within the least expected or explored man-woman relationship, that is, that of a brother and a sister. In the poem Bholi, the poetic persona is that of an elder brother expressing his love, his affection for his younger sister. The poet begins at the beginning as he visualizes his younger sister laughing, playing, growing in the courtyard of the house. But in the very second line, he speaks of the winds of sorrow that she would deflect with her laughter. He speaks of the worldly conventions that tie a human down, that gnaw at him from within but cannot be articulated. So, though he can rejoice in the innocent laughter of his younger sister, he is very well aware of the exigencies of the grown-up world. His younger sister, a mere child, oblivious to the exacting demands of the society, is busy with spreading her laughter and showering her affection and care. Like a mother, she tries to brush off all the worldly cares of her elder brother. Like a friend, she tries to cheer him up with different plays. She includes him in her studies, her curious questions, and all her activities. What is fascinating in the poem is that though the poet has mesmerizingly described the brother-sister relationship, he, from the very beginning, frames it within the context of human existence, with all its limitedness, its sorrow, its miseries. Though his younger sister, untouched by all these at the moment, gives him a momentary relief, however, the realization never entirely goes away. So, on one hand, the reader feels nostalgic at the pen picture of the little sister running around the house, tiptoeing to the elder brother, massaging his head with her little tender hands, trying to cheer him up by playing with him like she does with her dolls, pestering him with her curiosity, sharing the daily school work with him, stealing glances at him and writing something down. But it seems that the selfless love and innocence of his sister only accentuate his awareness of the human suffering. He calls his sister Veden di Amar Nishani. It is known all over that the Indian mythology, the Indian religion, the Vedas, the Upanishads accord very special place to the women. In all their avatars, as mothers, as wives, as sisters, as daughters. So he calls his sister Veden di Amar Nishani. Indian culture has always reserved a special place for the bond of a brother and a sister, and the love they hold for each other is so sacrosanct that it transcends all other considerations. So, on one hand, Lord Krishna is worshipped with his sister Subhadra in the Puri temple. On the other, Bhai Dooj celebrates the love of Yam, the lord of death, and Yami, his sister. Whereas no one wants a visit from Yam and in fact shun him, his sister longs for her brother to visit her. Such is the love of a brother and a sister. And that is why perhaps the poet uses these particular lines to signal a definite break in the poem. Whereas the first part was all about his younger sister, the second part is more contemplative. Here, the man, the poet, and the brother merge to voice existential concerns of the humanity explicitly and those of women implicitly. As is the case with Kunwar Viyogi's poems, they can be interpreted in several ways, as they embody worlds within words. So when he claims, "सीने दे विच हिरदे जलदा, सीने दे विच हिरदे जलदा, नैनें अंदर पानी," he is articulating his existential angst. But one can also hear the reverberations of Maithili Sharan Gupt, who had written, "अबला जीवन हाय तेरी यही कहानी, आंचल में है दूध, आंखों में पानी।" All the subsequent musings in the poem can be read as that of the poet, but apply equally to the condition of women in general. One clearly discerns the convergences and divergences of voices within the second half of the poem. The voices merge in lines such as, "उस बिधना दे खाते अंदर ऐसा लेख लखोंदा, उस बिधना दे खाते अंदर ऐसा लेख लखोंदा, इक नजरी की मैहरम मिलदे इक की होंदा धोखा, इक नजरी की मैहरम मिलदे इक की धोखा होंदा।" However, the voice of the poet alone is heard in lines such as, "हिरखी बूटे पौंगरदे ते गासे कन्नै छ्होंदे, हिरखी बूटे पौंगरदे ते गासा कन्नै छ्होंदे, फ्ही कवियें दे वेदें अंदर इं'दे गीत लखोंदे।" But as the poet traces the roots of his songs in the emotions of his heart, he implies that it is his love and concern for his sister that has been the inspiration of this poem. This compares with George Eliot's sonnet sequence, Brother and Sister, where the speaker is Polly, because the speaker is a woman looking back on her childhood and her relationship with her elder brother. She sees her early experiences as forming her present self, yet acknowledges how much has changed with passing time. The tone is heavily nostalgic, as with this poem Polly, and a little elegiac, much like this poem again. Perhaps the elder brother, with his experienced eyes, can enjoy his younger sister's childhood only with the burden of knowing what the world has to offer to both of them, what lies ahead. So he ends by trying to reconcile the paradox of happiness and sorrow as he concludes his poem with the lines, "भुल्ल भलेखे गूढ़ गड़ाके, भुल्ल भलेखे गूढ़ गड़ाके, निम्मे निम्मे न्हेरे, में उनसा दे खेतर बाहियै, में उनसा दे खेतर बाहियै, आनी लाए डेरे, आनी लाए डेरे।" Thank you so much. दोस्तो, में अग्गें गै तुं'दे कन्नै गल्ल कीती जे कुंवर वियोगी होरें अपने शब्दें च, अपने लफ्जें च जीवन दे हर पैह्लू गी जरूर टच कीते दा। जिसलै अस जम्मू दी गल्ल करने आं ते जम्मू कन्नै बड़ा गै हिरख हा उ'नेंगी, ते देशभक्ति ते है गै है ही। ते जम्मू गी बी अपने शब्दें च उ'नें लिखेआ बी, ते उं'दे लिखने दे स्टाइल बिच देशभक्ति दा बी एहसास असेंगी दिक्खने गी लभदा ऐ। सॉनेट्स दे पितामह, हां जी, कुंवर वियोगी होर। आओ, उं'दे उं'दे लिखने दे स्टाइल दे बारे च किश होर जानकारी लैन्ने आं रश्मीत कौर हुंदे कोला, जेह्ड़ियां कि Department of English, University of Jammu कन्नै ताल्लुक रखदियां। I wish Honorable Vice Chancellor Professor Manoj Dhar, respected Chairman KVM Trust Govardhan Singh Jamwal ji, respected guests, a very good afternoon. My paper deals with the soldier poet Kunwar Viyogi's writing style with reference to patriotism and Jammu. Captain Randhir Singh Jamwal, fondly known as Kunwar Viyogi in the literary circle, was born on September 4 in the village Agora in Samba. He joined Indian Air Force in 1961 as a cadet and was commissioned in the Flying Navigation Branch in 1963. Being a multifaceted personality, he made his mark in every field he entered. His contribution to the world of Dogri and English literature, as well as journalism, has been remarkable. He was a rare combination of virtues like courage, bravery, sacrifice, and above all, a prolific writer who left behind a mammoth treasure of sonnets, ghazals, poems, short novels, and whatnot. He is the first and the only Indian officer to have received the prestigious Sahitya Akademi Award for his Dogri poem Ghar in the year 1980. Kunwar Viyogi is a poet whose very fabric is patriotic given his vocation and his passion. His poetry is drenched with the love for his motherland, especially for his hometown Jammu. Jammu, a tranquil city that saw civilizations rise and fall, grew around the curves of Suryaputri Tawi, a land of warriors whose valor is written in golden letters and keeps shining in the name of Dogra Regiment in the Indian Army. A land that has bounty of scenic beauty, a plethora of culture and soil that gave birth to and nurtured a poet like Kunwar Viyogi, who was much ahead of his times. Kunwar Viyogi was a poet, a revolutionist, a radical, and a lover, all beautifully amalgamated into one persona. His works have a huge range of themes, from poems that talk about freedom of expression for women to poems that are full of love for his motherland, Jammu. Patriotism is usually defined as a feeling of love, devotion, and a sense of attachment to one's nation or homeland. But homeland is not just a geographical entity or a nomenclature on a map. It includes people, their life experiences, cultures, customs, and rituals. Being an objective viewer, Kunwar Viyogi captured Jammu in its essence. His patriotism is showcased in his love of his homeland that he celebrates in different aspects. Jammu is the city of temples, and temple bells form the very existential fabric of Jammuites. This is why the poet finds solace in the sound of the bells. He pays his homage to the city of temples, Jammu, in his sonnet, The Temple Bells of Jammu. The poet expresses his gratitude to the enchanting voice of the ringing of temple bells. Amidst the severe problems and stresses of life, when he feels strained or worn out, the bells sound like a lifeline as he recalls them. With all the humbleness, he prays and calls upon the bells to keep ringing and be his companion of life and relieve him of the pain. As is known from time immemorial, the sweet voice of these bells have a soothing and calming effect on the worried soul, which thus feels a bit pleased. The bells enable it to wander around and further move on. The poet expresses his longings for the temple bells as their recall dispels all his doubts and help him continue with the struggles in life. Jammu is besotted with many picturesque lakes all around, the two most prominent being Mansar and Sanasar. The poet devotes this sonnet to Sanasar to bring out the natural bounty of the region through such places. In the sonnet Sanasar, the poet relishes the treat to his eyes experienced due to the scenic beauty of the lake. He enjoys the aesthetics of the place since it is devoid of human footprints and helps the reader to savor the loveliness of the same. The beauty of the spot is mesmerizing to the extent that it has left the poet panting. Comparing the place's untouched beauty and purity to that of a virgin, the poet calls it, and I quote, "this breathless, unadulterated, heady place," unquote. Just like Dante saw the blessed demoiselle only once and fell in love with her forever, bringing her to life and reliving the experience of seeing her through his poetry, On a similar tone, Kunwar ji too here shares how he only visited the place only once, but it was sufficient for a lifetime, and how he keeps reliving and revisiting the place through day-long reveries. A river holds a cultural legacy and dominates not only the landscape but mindscapes of people. The gurgling Chenab is the lifeline of the people of Jammu. Through it, many quench their thirst and earn their livelihood. The sonnet The River Sage, composed by Kunwar Viyogi, is a reflection of his creative genius. It is his beautiful personification of the mighty river Chenab. The perfect curves it flows along, combined with the roaring voice of water, brings in a flood of emotions. Its magnificent archways sound like a sensual song. Flowing smoothly on its way, it takes turn towards south, moving on to the ancient town of Akhnoor. It appears that the river, as if it is a person, negotiates the stress and obstacles on its way and moves on along the path of least resistance. Here, a wonderful message is conveyed to humans. Life is full of twists and turns, so one should always negotiate or communicate difficult situations and adopt the most middle path leading one to move ahead in life. The author is wonderstruck at the very existence of this massive river, which sounds like an ancient sage. Trikuta Hills are like the crown of Jammu, the abode of the Devi that watches over the region. Vaishno Devi is the presiding deity of Jammu, a silent, omniscient presence in all they do, all they are. The sonnet Vaishno Devi presents an enchanting view of Vaishno Devi pilgrimage. Walking from the base camp Katra to the holy cave to have a glimpse of Mata, the devotees from far off places tread along the path scattered with rocks. As they do so, they are bestowed with so much energy because of Mata's blessing that throughout the path they constantly sing in praise of the deity. The chorus is simply unceasing with every step, and as they move closer to the holy cave, the chorus also becomes louder, and finally they reach the entry point. The pilgrims are filled with ecstasy, singing bhajans in praise of the Mata. On way to this enchanting and fascinating pilgrimage, there are many marks of primitive mythology, traditions, and history. The devotion has such a deep impression upon the poet that he joins the other devotees with no less enthusiasm and native instinct. In the end, I would like to conclude that the love of one's country or native land is inherently superior to all other feelings. Kunwar Viyogi, through these beautiful verses, pays rich tributes to his native land, Jammu. He vividly captures the spirit of the city of temples, its ordinary life experiences with rise and fall of emotions, the picturesque beauty of the landscapes, and its heritage. दोस्तो, असें अपने कार्यक्रम च गल्ल कीती भोली दी। भोली गी किश नमें अंदाज कन्नै अस इस कार्यक्रम च बी तुं'दे अग्गें जरूर पेश करगे। ते आओ सुनी लैन्ने आं गीत भोली, रूही ते जूही सिबलिंग्स कोला। गा मा पा गा मा रे सा रे नी पा नी सा गा रे पा रे गा गा रे सा पा सा रे सा पा रे गा रे सा। गा मा पा गा मा रे सा रे नी पा नी सा गा रे पा रे गा गा रे सा पा सा रे सा पा रे गा रे सा। ए भोली ए मैरम मेरी, उस्सरदी मुस्कांदी, दुखी जुगादी आंदी की ऐ आसे ने टकरांदी। धर्मा दा बाते दा माह्नू सोची सोची टुरदा, दिल जलदा पर उफ नेईं करदा, बिच्चो बिच्ची कुरदा। भोली मेरी भैन निक्की, चंचलता दी रानी, सच पुच्छो तां हसदी हसदी मित्तरता मस्तानी। पुल्ले पुल्ले पैरें कन्नै आई सरैह्ने बौंह्दी, निक्के निक्के हत्थें कन्नै दाग दुखें दे धोंदी। सौ सौ खैड़ छड़ूके करियै मन मेरा परचांदी, इक्कले बेहियै जियां अपनी गुट्टी गी पतेआंदी। कोल मचाटे बेहियै फ्ही ओह् खबरै केह् केह् लिखदी, चोरी चोरी नजर चुराइयै की मेरे अल दिखदी। तुस पापा जी रोए होए दे, तुस पापा जी रोए होए दे, अ'ऊं स्कूला जन्नी, फ्ही अपना ओह् सबक सनांदी, बरके पन्ने मर्दें दी अमर निशानी, इन्नी सेवा करदी। मेरे खोरे बोलें गी एह् मन मारी बी जरदी। कि'यां आखां खोई निं सकदे हिरखी बोल जबानी। सीने दे बिच हिरदे जलदा, नैनें अंदर पानी। एह् बोली ऐ मैह्रम मेरी, उस्सरदी मुस्कांदी। दुखी जुगा दी आंधी गी एह् आसें नै टकरांदी। धर्मा दा बाद्धे दा माह्नू सोची सोची टुरदा। दिल जलदा पर उफ नेईं करदा, बिच्चो बिच्ची कुरदा। गा मा पा गा मा रे सा रे नी पा नी सा गा रे पा रे गा गा रे सा पा सा रे सा पा रे गा रे सा। गा मा पा गा मा रे सा रे नी पा नी सा गा रे पा रे गा गा रे सा पा सा रे सा पा रे गा रे सा। तुस पापा जी रोए होए दे। तुस पापा जी रोए होए दे, अ'ऊं स्कूला जन्नी। फ्ही अपना ओह् सबक सनांदी, बरके पन्नी पन्नी। पीके मां दा नुस्खा लेइयै गल्ल ओपरी पुछदी। कैसी तुस कूंदे नेईं दस्सो, अ'ऊं जरा नेईं रुसदी। एह् वेदें दी अमर नशानी, इन्नी सेवा करदी। मेरे खोरे बोलें गी एह् मन मारी बी जरदी। कि'यां आखां खोई निं सकदे हिरखी बोल जबानी। सीने दे बिच हिरदे जलदा, नैनें अंदर पानी। कार्यक्रम गी अग्गें बधांदे होई में वंशिका जराल हुंदे अग्गें विनती करङ जे ओह् गीत सुनान। दिला गी चार अचरज केह् कीता दिला गी चार ने, ताईं दनाक फर्ज केह् कीता। बजोगी ने जमाने गी नरोए लफ्ज दित्ते दोस्तो, कार्यक्रम गी अग्गें बधांदे होई हून में अज्जा दे मुक्ख परौह्ने प्रोफेसर मनोज के धर, Honourable Vice Chancellor, University of Jammu हुंदे अग्गें विनती करङ जे ओह् साढ़े दर्शकें कन्नै रूबरू होन। It gives me immense pleasure to be here this afternoon. I am deeply honored to be in the company of intellectuals, writers, poets, and scholars. This is the fifth year of Kunwar Viyogi Utsav being organized by Kunwar Viyogi Memorial Trust. It's heartening to know that the departments of Dogri and English of University of Jammu are collaborating with Kunwar Viyogi Memorial Trust for this particular event. As you all know, University of Jammu has the unique distinction of having a full-fledged department of Dogri, and few days back we decided to set up a center of excellence in Dogri in the university. I look forward to active support of all of you and particularly Kunwar Viyogi Memorial Trust in helping the proposed center evolve as a hub of literary and cultural activities related to Dogra heritage. Language is intrinsic to the expression of culture. It acts as a medium for communicating values, beliefs, and customs. The language has an important social function and fosters feelings of group identity and solidarity. It wouldn't be wrong to say that language is the means of expression of the intangible cultural heritage of people. Language encapsulates the intricate memory and information for thousands of years of a culture. Therefore, when you teach your child the language, you are passing to him or her the entire cultural heritage, which includes traditions, humor, spirituality, values, arts and crafts, and many other things. Noam Chomsky, one of the most well-known linguists in the world, argues that all languages are dialects of one language, which is the human language. He says that even though they appear very different, they are in fact very similar. Nevertheless, different cultures have a predominant fashion in which they use their language, and they have differences which cannot be underestimated. In the recent years, there have been tremendous developments in Dogri language. Most writers have left indelible imprints on the Dogri literature and brought Dogri language to the limelight. The future of the language is bright with a number of enthusiastic writers occupied with work by creating rich content in the form of songs, proverbs, riddles, and content. However, what we earnestly need to do is to promote mother tongue by speaking and encouraging our children to speak it. The trust, through its several endeavors, be it in education, like awarding scholarships to the students, or in promoting the Dogri language through translations, technology, entertainment, has done some impressive work over the years. Their attempt to involve youth in bringing the world to Dogri and popularizing Dogri across the globe through art, culture, literary events are bearing fruits, and I am happy that we have an organization like Kunwar Viyogi Memorial Trust that is sincerely working towards preserving the Dogri language. I remember being at the inauguration of Kunwar Viyogi Auditorium that the Trust Language of Jammu and Kashmir, the Department of Dogri has greater responsibility to set up new benchmarks and have innovative ideas to promote and spread wider adoption of the language and take up new challenges with collaborations. I wish Kunwar Viyogi Trust all the best for their future endeavors. नमस्कार, जय हिंद। दोस्तो, कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट केह् किश करा दा ऐ, इसी इक निक्के जेह् कार्यक्रम च समेटना बड़ा मुश्कल होई जा। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट किस पासेआ किन्ना कम्म करा दा ऐ, इसी किश शब्दें च समेटना बड़ा गै मुश्कल होई जा। पर केह् करचै, वक्त दी पाबंदी ऐ ते कार्यक्रम गी खत्म बी करना गै पौना ऐ। So, to present the vote of thanks by the Trust Advisory Board member, President Dogri Sanstha, may I invite Professor Lalit Magotra sir. नमस्कार। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट पासेआ अज्ज दे इस कार्यक्रम च तुं'दा सारें दा शुक्रिया अदा करने दा जेह्ड़ा मिगी खुशगवार मौका मिलेआ ऐ, एह्दे लेई में बड़ी खुशी मसूस करा ना। असल च कुंवर वियोगी ट्रस्ट दा मैंबर होने दे नाते मिगी खुशी बी ऐ ते गर्व बी ऐ। खुशी और गर्व इस गल्ल दा ऐ कि एह् ट्रस्ट इक ऐसे साहित्यकार दे नांऽ उप्पर बनाया गेदा ऐ जेह्ड़ा अपने वक्त च मन्ने परमन्ने दे साहित्यकार हे। और ओह्दे कोला बी बड्डी गल्ल एह् ऐ कि उ'नें जेह्ड़ा साहित्य रचेआ जां जेह्ड़ी उं'दी सोच ही, ओह् अपने वक्त कोला बहुत अग्गें दी सोच ही। तो इक बड़े प्रोग्रेसिव जे इक राइटर हे। दूआ, एह् जेह्ड़ा ट्रस्ट थोह्ड़े ही टाइम च, अपने 4-5 साल दे अरसे च गै इ'नें इन्ना कम्म कीता ऐ, साहित्य दे क्षेत्र च कीता, कला दे क्षेत्र च कीता, और खास गल्ल एह् ऐ कि नौजवानें गी और बच्चें गी प्रोत्साहित करने लेई, डोगरी बोलने लेई, डोगरी दा साहित्य पढ़ने लेई इ'नें इन्ना उ'नेंगी प्रोत्साहन दित्ता ऐ, वजीफे देइयै दित्ता, उ'नेंगी अवार्ड देइयै दित्ता, और किन्ने गै कार्यक्रम कराए न। एह्दे कन्नै कला दे क्षेत्र च किन्ने कार्यक्रम करवाए न, और इस तरीके कन्नै इन्ना प्रोत्साहन इ'नें दित्ता ऐ डोगरी लेई, साहित्य लेई, कला लेई, कि एह् अपने आप च अभूतपूर्व ऐ। और में समझना कि एह् जेह्ड़ा कम्म ऐ, एह् अग्गें बी करदे रौह्ङन। एह्दे च साढ़े श्री गोवर्धन सिंह जम्वाल जी एह्दे चेयरपर्सन न और एह्दियां पैटर्न न श्रीमती पूनम जम्वाल जी। इं'दे दोनें दी देख रेख च जिस उत्साह कन्नै कम्म होआ ऐ, में समझना एह् कम्म अग्गें बी इस्सै चाल्ली कन्नै बधदा रौह्ग। अज्ज दे इस कार्यक्रम च में सारें कोला पैह्लें शुक्रिया अदा करना चाह्ङ अज्ज दे मुक्ख परौह्ने, जम्मू यूनिवर्सिटी दे आदरयोग वाइस चांसलर प्रोफेसर मनोज धर हुंदा। प्रोफेसर मनोज धर इक बड़े बड्डे अकैडमिशियन न, इं'दा अपना इक बड़ा बड्डा नांऽ ऐ। ओह्दे अलावा जम्मू यूनिवर्सिटी दे आदरयोग वाइस चांसलर न। गल्ल एह् ऐ कि इं'दे कन्नै जिस बेल्लै बी कला दे क्षेत्र च, साहित्य दे क्षेत्र च, साइंस दे क्षेत्र च कुसै बी कम्म करने लेई सलाह सूत्र कीता जा जां इं'दे कन्नै गल्ल कीती जा, एह् हमेशा बड़े एक्टिवली ओह्दे च योगदान दिंदे न और इं'दा जेह्ड़ी अप्रोच ऐ, ओह् बड़ी सकारात्मक होंदी ऐ। इस गल्ल लेई अस इं'दा शुक्रिया अदा करने आं कि अज्ज दे कार्यक्रम च आनियै साढ़े कार्यक्रम दी इ'नें शोभा बधाई और अपने भाशन च कुछ ऐसे असेंगी हिंट बी दित्ते, जेह्दे कन्नै असेंगी पता लगदा ऐ कि डोगरी दा साहित्य, डोगरी दा भविक्ख होर उज्जवल होने आह्ला ऐ। एह्दे बाद में शुक्रिया करना चाह्ङ कुंवर वियोगी ट्रस्ट पासेआ श्री मोहन सिंह हुंदा, जि'नें अज्ज दियां कोई कताबां बी रिलीज कीतियां कुंवर वियोगी हुंदियां किन्नियां गै, ते कन्नै गै उ'नें कताबें दा परिचे बी दित्ता। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि अज्ज तक अस कुंवर वियोगी हुंदे कम्म दी चर्चा सिर्फ उं'दी द'ऊं कताबें दे बेसिस उप्पर करदे, द'ऊं कताबें दे आधार उप्पर, इक कताब घर ते इक कताब पैह्लियां बांगां। एह् दो कताबें दे बेसिस उप्पर असें इन्ना मटीरियल मिलदा हा कि उं'दे उप्पर अस सैमिनार बी करवांदे हे, उं'दे उप्पर डिस्कशन बी होंदियां हियां और असें लगदा हा केड्डा बड्डा योगदान ऐ। लेकिन अज्ज दे इस कार्यक्रम च उं'दी मृत्यु होई जाने दे बाद अज्ज किन्नियां गै कताबां, इन्नियां असंख्य जेहियां कताबां लगदियां ने, एह् अज्ज उं'दा विमोचन होआ ऐ। तुस आपूं सोची सकदे ओ, एह् केड्डा बड्डा जखीरा होग साढ़े कोल, जेह्ड़ा साढ़े हत्थ अज्ज लग्गेआ ऐ। और में उम्मीद करना कि डोगरी दे रिसर्च स्कालर, डोगरी दे साहित्यकार, डोगरी दे जेह्ड़े आलोचक न, ओह् इ'नें कताबें गी पढ़ङन, इं'दे उप्पर चर्चा होग और जो स्थान इ'नें कताबें गी साहित्य च मिलना चाहिदा ऐ, ओह् इ'नेंगी मिलग। एह्दे बाद में शुक्रिया अदा करना चाह्ङ डाक्टर गरिमा गुप्ता जी दा, जि'नें भोली कविता उप्पर इक पेपर पढ़ेआ और असल च भोली कुंवर वियोगी हुंदी छोटी भैन दा नांऽ हा। कविता ते उ'नें अपनी भैन ने लेई लिखी, लेकिन ओह् कविता सिर्फ भैन तक महदूद नेईं रेही। उ'नें इस कविता दे राहें उं'दे स्त्री दे बारे च, महिला दे बारे च केह् विचार न, ओह् इस कविता चा तुसेंगी नजर आंदे न। बड़ी खूबसूरत कविता ऐ, बड़ी प्यार कन्नै अपनी छोटी भैन लेई प्यार प्रेम कन्नै भरोची दी ऐ और महिलाएं लेई सम्मान, महिलाएं दे लेई उं'दे दिल च जेह्ड़ा दुख दर्द हा, इस कविता च झलकदा ऐ। डाक्टर गरिमा जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। इसदे बाद में शुक्रिया करना चाह्ङ डाक्टर रश्मीत कौर हुंदा। डाक्टर रश्मीत कौर होरें कुंवर वियोगी हुंदी लेखन शैली, यानी राइटिंग स्टाइल उप्पर लिखेआ और खास तौर उप्पर उं'दे पैट्रियाटिज्म उप्पर ते जम्मू दे बारे च जेह्ड़ा उ'नेंगी प्यार हा। एह् खास ऐसी गल्ल ऐ कि कुंवर वियोगी इक फौजी हे, ओह् एयर फोर्स च हे, और देशभक्ति उं'दी रग रग च ही। उं'दे सारे, डोगरे सारे गै देशभक्त होंदे न, तो लेकिन उं'दी ओह् जेह्ड़ी देशभक्ति ही, उं'दी कविता च झलकदी ही, ओह्दे चा मिलदी ही। दूआ, जम्मू कन्नै उ'नेंगी बड़ा प्यार हा। किन्नियां कवितां, किन्ने गै बंद न घर च, जां उं'दी सानेट दे बिच किन्नी जगह गै इस गल्ल दा जिक्र आंदा ऐ कि जम्मू ऐसी जगह ऐ जित्थै कोई लंघै ते उसी हत्थ जोड़ियै सिर बंदना चाहिदा, ऐसी अच्छी जगह। तो रश्मीत कौर होरें बड़े अच्छे तरीके कन्नै इस पेपर गी प्रेजेंट कीता, and I congratulate her, and it was a very appreciable paper. एह्दे बाद दिक्खो, साढ़े कोल वंशिका जराल, रूही जूही, एह् गाने आह्ले न जि'नें अज्ज दे इस कार्यक्रम च तुसें कोई गाने दियां चीजां सनाइयां। एह् त्रै, वंशिका, रूही, जूही, एह् साढ़े जम्मू प्रदेश दे हीरे न। आने आह्ले वक्त च जां इस बेल्लै बी इं'दा इन्ना नांऽ ऐ पैह्ले गै। रूही जूही ने ते इंटरनेट उप्पर कमाल करी दित्ते दा ऐ। हर लोक उं'दा बार बार डोगरी दे गाने सुनदे न। और अज्ज बी इ'नें भोली उप्पर गाइयै जां सरस्वती वंदना च कमाल दा पेशकश कीती ऐ। इ'नें सारें गी साढ़ा आशीर्वाद बी ऐ और इं'दा शुक्रिया बी अस करने आं। एह्दे बाद डोगरी डिपार्टमेंट they head of department professor Shivdev Manhas जी ते इंग्लिश डिपार्टमेंट दियां हैड ऑफ डिपार्टमेंट प्रोफेसर मोनिका सेठी, इ'नें welcome address दित्ता। असल च गल्ल एह् ऐ कि अज्ज दे कार्यक्रम दे होस्ट एह् बी ऐ हे, पर की कि मिगी जिम्मेदारी दित्ती गेई ऐ कि में कुंवर वियोगी ट्रस्ट दे पासेआ बोलां, इसलेई में उं'दे पासेआ इं'दा बी शुक्रिया अदा करना चाह्ङ कि इ'नें इस कार्यक्रम च साढ़े कन्नै रलियै इस कार्यक्रम गी सफल बनाया। बड़ा सुंदर, बड़ा अच्छा कार्यक्रम रेहा और में उम्मीद करना कि इस किस्म दे कार्यक्रम जां अस कुंवर वियोगी ट्रस्ट पासेआ उम्मीद करने आं कि ऐसे कार्यक्रम आंदे रौह्ङन, चलदे रौह्ङन और कुंवर वियोगी ट्रस्ट इस्सै चाल्ली कन्नै यूनिवर्सिटी कन्नै मिलियै जां दूइयें संस्थाएं कन्नै मिलियै डोगरी लेई, साहित्य लेई कम्म करदा रौह्ग। शुक्रिया जी। धन्नवाद दोस्तो, तुं'दा सभनें दा मता मता धन्नवाद जे अज्ज तुस साढ़े कन्नै इस कार्यक्रम च शामिल होए। अगली बारी फ्ही तुं'दे कन्नै मलाटी होग, उसले तगर देओ इजाजत। नमस्कार। कड़ा तेरा तूं हिरखी खत लिखेआ। रस्म रवाज नभाने लिखना ऐ तां मत लिखेआ, मत लिखेआ। 24 hours. You be a beggar or a great monarch, renowned intellectual or a pious sage. You may be in youth or you in old age. An insect you may be, or a high-soaring lark. God, the great owner, is impartial one. He has no favorite, partiality eschews. So without fail, he every day renews, and hours 24 denies to none. You use them as you wish or as you may, in sacred service or narcotic haze, in laziness or in creature blaze. He takes no notice, gives them every day. But just remember, listen, take account, that every moment in the end does count. You be a beggar or a great monarch, renowned intellectual or a pious sage. You may be in youth or you in old age. An insect you may be, or a high-soaring lark. God, the great owner, is impartial one. He has no favorite, partiality eschews. So without fail, he every day renews, and hours 24 denies to none. You use them as you wish or as you may, in sacred service or narcotic haze, in laziness or in creature blaze. He takes no notice, gives them every day. But just remember, listen, take account, that every moment in the end does count.